राम राम भाई सारा ने, मेरे एक और नए व्लॉग में थारो स्वागत है। और आज है शनिवार और टाइम हो गयो है, ये देखो, 5:30। और इब भाई मैं उठी हूँ, काल छानी कोन कटी थी, वा छानी भी इबे काटांगा। और ये देखो भाई, स्कूल में जां जिदण ना कितनी मुश्किल तै उठा उठा के ल्याया करूँ हूँ। और आज आके मैं चा भी कोन बनाई, अर गेल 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 आ गया। ये देखो, तो भाई चा पाणी पी ली है और टाइम हो गयो है 5:45। और ईब चालांगा भाई गेला प्लाट में, छानी काटांगा और उन्नै छानी गेरांगा। भाई वेट करदी पाऊंगी, दिन देखो कितनो लिकड़या है। और ये देखो भाई, रात को राजा। ये देखो भाई, आरती वगैरह चाल रहे हैं सवेरे को, माहौल जमा मस्त है। नहीं मोती, गेट बंद कर ले बेटा। देख ले, बैठ यहाँ। ये देखो भाई, सारी इंतजार करण लाग रही हैं खड़ी। जिस तरह उठदी चा को होया करे आपां नै, इस तरह इन्नै तो लाग री भूख। ओहो, और ये देखो भाई, बारिश की वजह तै मकोड़ा, कुकर छानी काटांगा अड़ै। तो भाई, ये देखो, छानी काट भी ली है और इन्नै सारियां नै गेर भी दी है। इनकै हो रही थी भाई बहुत जल्दबाजी, तो इब संभालांगा भाई जाके आंगन को काम। तो भाई, ये देखो म्हारी दादी की हिम्मत। देखो भाई, स्कूल में घास पाड़ के ल्याओ तो गेट है, थोड़ो घूम के जाणो पड़े, लेकिन हिम्मत देखो भाई इतनी बूढ़ी लुगाई की, दीवार के ऊपर कै चढ़ के अर आड़ै कै डाक मार के जागी और घास पाड़ के ल्याओगी। फेर भाई ये देखो, बाळक भी उठ रह्या था, खेलता हांडै था, और मैं भाई थोड़ी साफ सफाई करण लाग गी थी। तो आज बाळकां की है छुट्टी नै, तो ये देखो भाई, मैं जाळ उतारूँ थी रसोई में, सारे फेर ल्यां भाई 5-4 दिन तै, तो साफ सफाई सही रही जा है, लाग ही जा है भाई। किमे तो आंधी उंधी बहुत चाले हैं, इब तो 2-4 दिन तै बारिश होण लागी, और किमे भाई गली जमा मोड़ पे घर है साधना की, बहुत ज़्यादा धूल मिट्टी हो जा है। फेर भाई मैंने ले लिया था ये टींड, कैर, कैरिया भी कह दे हैं, टींट भी कह दे हैं, टींड भी कह दे हैं। तो ये मैं भाई रलका रलका के इन्नै ऊपर ऊपर तै काट दूंगी, क्योंकि ये ज़्यादा है भाई, इतनी सब्जी म्हारै थोड़ी ज़्यादा रह जा है। तो फेर मैं सोची सारा बनावांगा, न्यू खराब होंगा, तो ये जो मोटा मोटा है इनको किमे फेर बना ल्यांगा और काचा की सब्जी बढ़िया लागेगी। तो मैंने न्यू रलका रलका के ये कचौले में न्यारा काढ़ लिया था, जो भी मोटा मोटा ऊपर आवे था ये कचौलो भर गयो थो, तो ये न्यारा कचौले में काढ़ लिया। और जो ये नीचे नीचे का है, अणकी बना ल्यांगा सब्जी, तो क्योंकि बाळक भी भाई थोड़ी थोड़ी खांगा, और तो बडोड़ा तो भाई राजी होके खा ले हैं ये सब्जी। तो मैं अणनै फेर रलका लिया सारा नै, और बाळक तो पहले ही न्यू कहता था, "मम्मी, के है ये, के बनाओगा, के सब्जी है या?" भई बाळकां नै इतनो याद भी कोनी होगो भई पिछली साल, हर साल इन्हें दिनां में आवे ये, तो बाळक भूल भाल गया होगा भाई के होवे हैं के नहीं। तो एक दो सब्जी बनाई इनकी बाळकां की इसी याद रहे। फेर भाई इन्नै मैं धो तो पहली भी लिया था अच्छी ढाळ, फेर इन्नै ये जो बच गया, मन्नै ज्यां की सब्जी बनाणी है, उननै मैं अच्छी ढाळ धो लिया था। री मैं कोप में काढ़ ल्यूँगी भाई इन्नै, इन्नै कूट के सब्जी बनाऊँगी। और प्याज भी काट लिया, और फेर भाई गैस चालू करके मैंने धर दी थी कढ़ाई भी, और कढ़ाई में गेर दियो सिरसम को तेल, और तेल में गेर दियो है जीरो, तो और दो लूंग, और भाई किमे गेर द्यांगा दालचीनी जो कूट राखी है उसका दाना गेर द्यांगा। और देखो भाई सारी चीज सही तरियां चटक गई है। इब हम गेर द्यांगा आपी प्याज, और भाई प्याज मैं थोड़ा ही लिया ही, वैसे प्याज और ये बराबर मात्रा में भी ले सकां, लेकिन मन्नै इतना चाहिए कोनी भाई, सब्जी थोड़ी सर जाएगी, तो इसलिए मैंने प्याज लिया था दो ये छोटा छोटा। और भाई ये गेर दिया है इन्नै, प्याजां नै भूंद ल्यांगा थोड़ी देर ताईं। तो भाई प्याज गया है भूंद, इब हम गेर द्यांगा सूको मसालो। तो मैं नमक गेर दियो है भाई, ये जले कोनगा, पहली नमक गेर दियो और मिला द्यांगा थोड़ा सो नमक नै, तो ये भी जले कोनगा, पानी बन जाएगो नमक को थोड़ो बहुत। तो फेर गेर द्यांगा भाई धनियो पाउडर, जो भी सूखा मसाला है भाई सारा गेर द्यांगा, धनियो, हल्दी, मिर्च, सारी चीज इसमें अपने हिसाब तै कितनी कितनी डालनी है सब्जी के अकॉर्डिंग, तो वह गेर द्यांगा। तो देखो भाई लाल मिर्च गेर दी है, हल्दी गेर दी है, अर इब इन्नै कर द्यांगा अच्छी तरियां मिक्स और थोड़ी देर तक इन्नै भी पका ल्यांगा। जिद ये भाई तेल छोड़ जांगी, जिद गेरांगा एमे पाणी। तो भाई लगभग सारी सब्जी न्यू ही बणे है और तरी आली। तो इब इसमें गेर दियो मैं पाणी, यो तेल छोड़ दियो थो मसाले। तो ये देखो भाई तरी कितनी मस्त बन के तैयार हुई है। हर सब्जी की तरी मैं तो न्यू तैयार करूँ भाई, आपने भी देखी होगी। फिर जो भी सब्जी हो वो इसका मैं गेर द्यूँ हूँ। तो आज या ढक द्यूँ हूँ थोड़ी सी देर, इतने कर ल्यां हाँ टिंड तैयार। तो यो ले लियो है भाई गोटो और ये एक मैं कूट ल्यूँगी, इसी कारण मैं कोप में घाल्या था भाई ये, इसमें ये कुट जांगा। तो म्हारे पहली बार थी भाई इसकी गोटे कै सेती जो होया करे कुंडी, लेकिन वा खराब हो गया, मैं सिलबट्टो ले आया तो वा कोनी भी। यो तो फिर अरे साग अर वो बनावां तो चाह जा है। फिर देखो भाई या तरी भी सही उबल के होगी है तैयार। और इब एम आप ये जो कुटेड़ा है ये टिंड, ये गेर द्यांगा तो ये दाऊ पक जा है भाई। वैसे साबुत भी बना कई फिर, लेकिन साबुत में सही मसालो न्यू लागे कोनी, टेस्टी सा कोन बने। तो अणने जिद कूट ल्यूँ हूँ मैं और ये सारा गेर के और इन्हें कर द्यांगा भाई बढ़िया तरिया मिक्स। और देखण में भी देखो भाई सब्जी कितनी बढ़िया दिखे है और खुशबू भी मस्त आवे है भाई इनकी। आपने भी कोनी आवे, मन्ने आवे है खुशबू तो। तो ये देखो भाई कर दी मिक्स और इब इन्हें और ढक के द्यांगा छोड़ थोड़ी देर खातर। तो भाई फिर मैं गेट बंद करके चाल पड़ी थी गेलां, कि गेलां भाई कोई काम करणो थो आज। तो मैं इब मखा या सब्जी बणे इतने न्यू देख आवां कि वे पापा बेटो के करें हैं, उनने काम कही थी तो वे लाग रहा हैं या फिर खेलण लाग गया वे। तो भाई मैं आ गई थी गेलां प्लाट में, तो भाई काम लाग रहा था, ये न्यू ही तो कोनी बैठा था। तो या जो टंकी है ना भाई, या हमने ऊंची धर के इसके लगाणी है टूटी नीचे, तो न्यू पाणी बाल्टियां तै काढणो पड़े। तो भाई आंदी मन्ने भी लगा ली काम, बोले माटी को तांसड़ो भर के ल्या। तो भाई मैं माटी को तांसड़ो ल्या के दियो फिर, और आड़े ये भाई इकसार लेवल सो करके दो दो पाली अण ईंटां की लगा द्यांगा और एंका ऊपर या टंकी धरांगा। तो भाई मैं भी सेती पकड़ाण लागी थी, दादी नाप का ठाण सुआ रही थी भाई, या टंकी धरांगा इन्ने। तो ये देखो भाई दादी लाग रही है फावड़ो लेके और उनका ठाण ठीक करने। किमी बारिश हो जा है भाई, किमी रात ने पेशाब और गोबर और सारो वो करके बहुत कीचड़ कादो हो जा है। तो भाई दादी ठाण सुआ रहे है, जानी ये लाग रहा है आज काम। फिर ये न्यू बोल्या भाई एक एक पाले तै तो टूटी सही कोन लागे, तो भाई और ईंट ल्याओ। तो फिर भाई मैं गिराई ईंट, मेरे जांदी बालक गया बैठ भाई, इतनी देर तो ये काम करें था, पापा अण कन कराओ तो। और पाछे भाई मैं लागे पाछे न्यू बोल्या मम्मी करेगी, तो अणा ईंट आंट किमी कोन पकड़ाई, पाछे मैं कर्यो। और ये बैठ गया था बालक, तो ये इतनी ईंट पकड़ाई। और फिर भाई मेरे याद आई, मैं भाजी आई, आके संभाली सब्जी, तो सब्जी तो बायदे बायदे बची, नहीं तो आज तो खराब होए यार, चिपक गई थी, सूख के बस इसी जिसी मैं बनानी चाहूँ थी उस तरह तो उसी हो गई थी, लेकिन चिपक गई थी या जम्मा सूखी सूखी सब्जी तो सही हो गई थी, थोड़ी सी बच गई, नहीं तो सारी होई पावर आज काली। तो भैया ने फिर मैं बंद करके सब्जी संभाल के फेर तै गई। और फिर जो टंकी में थोड़ो बहुत पानी रह रह्यो थो ना, वो भाई एक छोटी पत्थर की टंकी है, वो मैं काढ़ ल्यां, फिर इसने खाली करांगा जिद्दे या उठेगी आड़े तै। तो भाई मैं रस्सी बांध के बाल्टी कर पानी भरूँ थी और बालक उठा उठा के ये उस दूसरी टंकी में घालें था। ये भाई आड़े दादी चाट वगैरह धरे, तो भाई दादी ने भी दूर तक को ल्याणो पड़े। फिर जो बची उसने भाई थोड़ी सी हला के और या इसका पापा दी थी खिंडा नीचे, इब इन भाई साफ कर द्यांगा सारो पानी खिंडा के। तो भाई या खाली होगी थी और ये पापा बेटो लाग रहा था। फिर मैं आ गई थी भाई भीतर, मेरो किमी काम संभालन ने आंगन में भी। फिर भाई नितिन ने बाड़ दियो थो भीतर, ये न्यू बोल्या भाई भीतर बड़ के टूटी कुण साफ करेगो टंकी। तो भाई सब तै पहली नितिन बोल्यो मैं, तो नितिन ने एक कपड़ो दे के टंकी का मैं बाड़ दियो थो। फिर भाई जितनो हाथ आयो ऊपर ऊपर तै इतनो तो झुक के एंके पापा कर दियो थो साफ, लेकिन यो कपड़ो खोसण की इतनी तावल मचा रहे थो कि मन्ने दे दो पापा, मैं करूँगो, मैं करूँगो। फिर भाई नितिन लाग गयो थो, अण भी भाई एन बताई गया न्यू न्यू तू कपड़ा तै इस तरह साफ करी जा रगड़ रगड़ के। तो भाई इस तै जितनी होई अण करी। फिर भी अंदर गर्मी लागण लाग जा है, इसका ज़्यादा पसीना आ गया था और यो लागे थो कि थोड़ो सो परेशान हो गयो। फिर उनके पापा न्यू बोल्या तो भाई ल्या तू बाहर लिकड़या। तो भाई फिर नितिन ने काढ़ दियो थो बाहर और यो आ गयो थो बाहर ने, थोड़ी बहुत कर आए भाई, ऊपर ऊपर की सारी कर आए थो। और फिर एन बाहर काढ़ दियो भाई। फिर सौरव की बारी आई, सौरव बोल्यो मैं करूँगो पहली। तो इसके बाद तो सौरव ने बाड़ दियो भाई, यो थोड़ो सो और जोर लगा के दाऊँ साफ कर देगो और निचोड़ लेगो, उस तै निचोड़े कोन जा रहे। तो इसने भाई एक छोटी बाल्टी दे दी थी, एक कपड़ो दे दियो थो, कि यो कपड़ो पाणी को भर भर के और बाल्टी में निचोड़ ले। और फिर भाई यो सौरव करी गयो साफ है और सारी ने साफ कर दी। फिर सौरव भी बाहर आ गयो थो। और या देखो भाई, फिर करके टंकी धर दी थी, जड़े ईंट जचाई थी उड़े। तो भाई अंदर आके मैं मेरो काम कर्यो कोई रोटी पाणी को, और बालकां कर्यो अपनो काम। ये देखो भाई, पूरा घर में के बिखेर राख्यो है ना, ये काट के कार्बन जो है कार्टून और बनावे था किमी। और टाइम देखो भाई, शाम का बज रहा है 5, और ईब मैं काढूँ हूँ तीसरी टाइम की झाड़ू। देख लियो भाई, आज छुट्टी का दिन ना के हाल मचा राख्यो है। तड़के की छुट्टी फेर तै है, आज तो सैटरडे है, तड़के संडे की भी छुट्टी। तो यो इतनो कचरो कर दियो था ना, वह काट के जो कार्टून होवे, कोई चीज आया करे अपने डब्बा, उन तै काट काट के प्रोजेक्ट बनावा के, कोई न्यू कह मैं रोबोट बनाऊंगो, कोई न्यू कह मैं गाड़ी बनाऊंगो, कोई सो न्यू कह किमे बनाऊंगो। आंगन को कर राख्यो थो बुरो हाल, टेबल पे फेविकोल लगा के इसने कर दी थी बिल्कुल गंदी। फिर या मैं आड़े काढूं थी झाड़ू, भाई साफ सफाई तो करनी पड़ेगी। तो भाई या झाड़ू काढ लिया और फिर मैं कर ली थी भाई शाम के खाने की तैयारी। तो मैंने प्याज काट लिया चार पांच और मैंने भे दिया था चावल ये एक मुट्ठी, अणकी सब्जी बनाऊंगी, लहसुन छोल लियो। और भाई फिर मैं काटण लागी थी प्याज। तो भाई आज बनाऊंगी मैं प्याज और चावल की सब्जी, जो मेरी माँ और बताया करें कि तेरी दादी बनाया करदी। एक मुट्ठी चावल और चार प्याज, जितना भी अपने सरै उ हिसाब तै। और भाई पाँच चार प्याज जितनो सब्जी सर जा तो एक मुट्ठी चावल बहुत होवे हैं। तो मैं भाई प्याजा ने काट लियूँ हूँ और वह मैं भे दिया भाई धो के। चावल ना भेओ ची, वैसे धो के गेर दियो ची बन जा हैं, लेकिन मैं वह धोया जिद उन में पानी घाल दियो भाई, भीज जांगा तो तावला और जल्दी बन जांगा। तो भाई या सब्जी गर्मी में ठंडी होवे है भाई, प्याज भी ठंडा होवे और चावल भी ठंडा होवे। तो या सब्जी किमी भी घरां ना होवे ना तो भी या सब्जी बना ले और सारी सब्जियां तै टेस्टी लागे है। मैं तो भाई कई बार बना ली हूँ या सब्जी। और उड़े म्हारे गाम भी सुनेड़ी थी मेरी और आड़े भी बनाया करदी मम्मी और दादी। तो अणकी मैं प्याज काट के कर ली थी सब्जी की तैयारी। तो भाई मैं तेल गेर दियो थो, जीरो गेर दियो थो और फिर यो चटक गयो तो मैं गेर दिया एम प्याज। वही भाई हर सब्जी बनावा उस तरिया ही। तो अन्न प्याज ने थोड़ी सी देर भूंद ल्यांगा। और तो भाई प्याज भूंदने के बाद इसमें मैं गेर दिया सारा सूखा मसाला, जो भी गेरना हो है, हल्दी, धनियो, मिर्च सारा, और अन्न कर दियो बढ़िया ढाल मिक्स। और फिर गेर दियो एमे पानी। और ये देखो भाई, सुबह टिंड की बनाई उस तरह ही तरी तो वैसे होवे है सेम सब्जी, तो वा बना दी। और फिर भाई इब मैं गेर दूंगी, मैं जो भिगो के धर राख्या है वह चावल, तो फिर मैं वह चावल गेर दिया था मैं, और वह चावल गेर के मिक्स कर दिया। और पानी हम थोड़ो सो गेर दे भाई ज़्यादा, क्योंकि यह सब्जी भी थोड़ी सी तरी की होवे है और चावल भी दाऊँ रंध जाए में। फिर भाई मैं लहसुन की तैयारी कर ली थी। लहसुन मैं ऊपर तै गेरूँ भाई, आपने कई बार बताऊँ कि इस तै सोरम बहुत बढ़िया हो जाए है सब्जी में, टेस्ट कोई कमी होवे तो भी वा सही लागे। तो फिर लहसुन कुट गयो थो, तो मैं पानी घाल के थोड़ो सो और मैं गेर दियो थो लहसुन इसमें। और फिर भाई देखो थोड़ी सी देर और पकने के बाद या सब्जी होगी है बिल्कुल तैयार बन के। तो भाई आज के व्लॉग में इतनो ही। और भाई मेरी आज सुबह की और शाम की दोनों टाइम की दो नई नई सब्जी आपने किसी की लागी, कमेंट करके ज़रूर बताइयो। तो सारा ने राम राम।